देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। ब्रेक के बाद फेर स्वागत हे आप मन के। अभी एक फेर बड़का खबर आवत हे कोरिया ले, कोरिया जिला के चिरमिरी ले। आप मन ल बता दन कि पुलिस प्रशासन के सुग्घर पहल देखे ला मिलत हे। लोगन ला फूल देके समझावत हे यातायात के नियम। आप मन ल बता दन कि चिरमिरी पुलिस प्रशासन के सुग्घर पहल देखे ला मिलत हे। डीएसपी करण कुमार उइके देवत हे लोगन मन ल फूल। फूल देके समझावत हे यातायात के नियम। प्रसंग म एसडीएम दशरथ सिंह राजपूत घलोक शामिल हे। यातायात के नियम बताए के साथे साथ लोगन ला फूल देके समझावत हे यातायात के नियम। यातायात के नियम बर पुलिस प्रशासन के सुग्घर पहल। एकरे ज्यादा जानकारी बर अब हमर डिजिटल रिपोर्टर संजय गुप्ता जी लंग ले जुड़बो हमन। गुप्ता जी। हेलो। संजय गुप्ता जी, हाँ। पुलिस प्रशासन द्वारा जो यातायात के नियम के बात बताथे, आम लोगन ला फूल देके उमन ला समझावत हे, का का बात बताए जाथे उमन ला? सर, यहाँ मैं तुमन ला बतावत चाहत हूँ कि कोरिया जिला में एक अच्छा पहल होइस हे, जिहाँ चिरमिरी के एसडीएम दशरथ सिंह राजपूत और सीएसपी करण सिंह उइके के द्वारा जो यातायात नियम जो बनिस हे, वो नियम ला रोड में खड़ा होके एमन मन बतात हे कि तुमन मन ला गाड़ी सुरक्षित चलाए के हवा, हेलमेट पहने के हवा और गाड़ी ला धीरे चलावा और जो नाबालिग लइका मन हे, ओमन ला गाड़ी देहे के नहीं हे चलाए के बाद, इसे समझाइश देथे। और एमन के एक अच्छा पहल ये रहिस हे कि जो व्यक्ति समस्त दस्तावेज ला लेके जो गाड़ी चलाथे, हेलमेट लगा के चलाथे, ओमन मन ला एक गुलाब का फूल ला दे करके स्वागत करत हे ओमन ला। और जेकर एक अच्छा प्रतिसाद मिलत हे पूरा कोरिया जिला में, और ओकरे माध्यम से आज पूरा कोरिया जिला में यातायात अभियान चलत हे, जो मनेंद्रगढ़ में भी, बैकुंठपुर, पटना, जनकपुर में सब जगह देखल जात हे। सबकर ले पहले शुरुआत होइस हे चिरमिरी ले, जे एक अच्छा दिखत हे माहौल हर उहाँ कर। का लगत हे कि फूल बांटे म लोगन मन म कतका जागरूकता आही? हाँ, एक जागरूकता बर तो एक सवाल आथे कि भाई, लोगों मन में एक उत्साह बनत हे कि कम से कम एसडीएम और पुलिस प्रशासन और राजस्व विभाग कर मन व्यक्ति मन सामने आके फूल ला देत हे गाड़ी चलाए के, तो ओहू मन ला एक लागत हे कि जब एमन मन रोड में आके जब एक अच्छा सीख देवत हे, तो हमू मन काबर नहीं हेलमेट चलाबो, जेकर हेलमेट ला पहन के चलाबो, सुरक्षित चलाबो, जो गाड़ी मन सुरक्षित रही, हमू मन सुरक्षित रहबो। और जो एक सामने सवाल उठ के आथे कि आज जेतेक एक्सीडेंट होथे, दुर्घटना होथे, उहाँ सबकर ले ज्यादा तेज वाहन चलाए में होथे, शराब पिए के चलाथे तब होथे, ओकर बारे में समझाइश देल जाथे। एखर अलावा पुलिस प्रशासन ह जागरूकता लेके अउ का का कदम उठाए हवय अउ का अभियान चलात हे, गुप्ता जी? सुरक्षा सप्ताह में सबकर ले पहले ओमन ला समझाइश देहल जाथे कि गाड़ी ला धीरे चलावा, सुरक्षित चलावा और हेलमेट ला पहन के चलावा, जिससे तुम्हर घर में और आदमी मन कोहो निकले के बाद में इंतजार करथे, ओमन के इंतजार ला पूरा होए के देवा। तेज गति चलाए ले हमन ला नुकसान होही और सामने वाला ला भी नुकसान होही। एकर सीख देथे चिरमिरी एसडीएम दशरथ सिंह राजपूत साहब हमें और करण सिंह उइके सीएसपी पुलिस प्रशासन की ओर से नेतृत्व करत हे। जानकारी बर धन्यवाद गुप्ता जी। तो अभी चिरमिरी म फूल देके बिल्कुल यातायात के नियम के पालन करे बर लोगन ला समझाइश दिए जात हे। अउ एकरे संगे संग अभी बेरा होगे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।